एठी आज चली सातपुरीर प्रिपेरेसन केमती कौन करें जदि देखापी चाहते आसतु मो वीडियो को पूरा वाच करूँ आउ जानीपारे केमी कौन मुझे सब प्रस्तुत कली। गुड आफ्टरनून फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल ओडिया बहु अनिता मिश्र। गरमा गरम सातपुरी संगे आज वीडियो आपण मान सामना को लेकिन आसुची। तो ये आपण मैंने देखिपे पलि आसली किचन को आ टाइम हो 2:30। तो ये मुझे टिके लुण जस्ट आपर गोटे पूरा देखूँ गिनारे गिनाए मुझे आमर जमीक यहाँ हूँ मैदा। तापर आमर ये महम दवापाई कि जी माने खास्ता पागपाई मुझे ऑयल देती माने गोटे चामच 4 ରୁ 5 ଚାମଚ भाया ऑयल मुझे आड कर लुण भी दे देती। यहाँ को भल भाव आम हाथ में मिसईदबा। प्राय समस्ते जानती आ जो जिनस जो मैंने न जानी तो ये शिखिपारे। तो आपण मैंने देखूँ तो ये भल भाव यहाँ को मिसईकि जमी देखिए पूरा हाथ में मुठी करवा भाया से होम जमीक हाथ में मुठा बांधा। तो से जो आम मैदा आ जो तेलटा आम मिसईकि यहाँ को मसल की हाथ में बढ़िया देखूँ यहाँ होगला मुझे सेयार करुँची। तो ये आपण मानक देखई दूँ देखूँ केते बढ़िया पूरा मिसी जाइए एकदम परफेक्ट हिसाब से ये देखो मुठा बांधिले मुठा हो जाऊँगी। तो ये हल्का हल्का हाथ में पानी देवे माने पूरा पानी एकदम ढाली देवेनि पतला हो आमर जो डोटा। तो धीरे धीरे यहाँ को पानी देके आपण मैंने मिसेबे जमती मुझे करुँची प्रोसेसिंग आपण मान संगे बिल्कुल सब किसी ए टू जेड शेयर करुँची। तो आपण मैंने कंटिन्यू देखूँ तापर जानीपारे। तो तापर यहाँ को भल भाव हाथ में चकटिकी आमर डोटा प्रस्तुत करके पुणी आपण मान संगे यहाँ शेयर करुँची। आगू आर प्रिपेरेसन केमती कौन मुझे करी आपण मैंने कंटिन्यू वीडियो रहिले जानीपारे। तो चलतु आउ डेरी करवानी। तो ये आपण मैंने देखूँ केते बढ़िया डोटा प्रस्तुत हो जाए। तो मुझे यहाँ को हाथ में भी टिके कौटी लगे कहीं ऑयलटा से हिसाब से आपण मैंने देवे। तो तापर यहाँ को मुझे ढांकी रेस्ट पर छाड़देवी 5 ରୁ 10 मिनिट। तो तापर एपटे प्रिपेरेसन करी कहीं नड़ियाटा बाड़ेबी ताकू पुणी कोरी आ पुर भाजी से समयटार सी बढ़िया आराम से तार रेस्ट नहीं। तो तापर आम स्टार्ट करवा। तो आपण मैंने ये देखिपे नड़िया बाड़े दी सारी। तापर यहाँ को मुझे कोरीदेवी एक्चुअली आज गोटे एमती जोग दुईटा नड़िया पूरा बाड़ेली पूरा माने जाइए पचिकी नष्ट हो जाइए। तो ये गोटे भल थिला। तो चलतु यहाँ को पुणी मुझे कोरी दूसरी कोरी सारा पूरा केमती कौन प्रस्तुत करी तार माने पूरा प्रोसेस देखी कहीं जड़े जड़े कहते आमर माने सातपुरी नरम हो गला किंतु एक्चुअली से पुरपाई ही नरम होता है। आपण मैंने जिते भी चाहे ऑयल देकर खास्ता पाग करूँ जदि पूरा आपण मानकर परफेक्ट हिसाब से नहब तो सहीटा नरम हो कहीं जड़े जड़े कम चीनी दिखती आउ चीनीर जो भाजवाटा पुरटा को पागटा कम करती खड़खड़िया करती जो से आमर माने सातपुरी की नरम कर दिए। तो कि करंजी हो जहाँ भी हो ये आपण मैंने चीनी क्वांटिटी भल भाव देवे। देखो नड़िया मोर से जो आमर जो गिनारे मैदा पकई से गिनारे आमर माने गोटे गिना नड़िया थिला। तो देखो हाफ गिनारू अधिका मु चीनी ये दे देती कारण चीनीर क्वांटिटी भल रहा दरकार माने भल भाव यहाँ को भाजबे एकदम पूरा पागटा पूरा अठाड़िया होपर यहाँ को मुझे फैन में रखीदेवी। फैन में रखीदे सारापर से सुखिकी झुरझुरा हो एकदम टाण टाण झुरझुरा है माने आमर जो सातपुरीटा बिल्कुल भी नरम हेनी। आ जदि आपण मैंने कम चीनी देवे ताकू माने तार पागटा कम करके भाजबे जमी नरम पाग कर नड़िया पुरटा करेंगे। तो आपड़ सातपुरी जिते चाहे ऑयल दे खास्ता पाग करूँ सी पुणी पछे नरम हो। तो देखो ये मुझे माने चीनी दे देती भाजबी आपण मानू देखो पूरा माने चीनी मेल्ट कर सारापर से केते कौन देखो ये गोलमरीच गुंड टी आड कर देती आ केते बढ़िया रही चीनी पूरा मेल्ट कर एकदम जमी पानी हो जाइए जमी नड़िया पूरा ता भितर एकदम पूरा देखो ये देखो केते माने हो जाइए जी माने आपण माने जड़े जड़े एमती जानीपारती कि यहाँ बहुत सारा चीनी होगला सीरा टाइप्र। तो ये हेनी ना यहाँ को भाजी चलिए आपण मैंने तार पूरा सीरा होगी अठा अंश आसीज आपर पूरा अठा होकर कड़े लगिला आपण मैंने यहाँ को काढ़ीदेवे गोटे थाड़ी की तापर यहाँ को फैन में रखिदे ठंडा हो ठंडा है आपण मानू यही पुरटा को पुणी देखी देखो पुरटा केते हो जाइए पूरा चीनी केते सारा हो देखूँ नड़िया पूरा कलर भी चेंज हो जाए कहीं चीनी पागटा जिते अधिका हे कलर भी पूरा चेंज हे आ स्मेल बहुत भल भाव आसे। तो देखो यहाँ को पूरा जो अठाड़िया होकर अच्छी कड़े देखिपे आपण मैंने केते अठा होकर रही। तो यहाँ को मुझे फैन में रखदेवी 15 ରୁ 20 मिनिट। तापर यहाँ पूरा ठंडा हो सारापर देखिए आपना छाए सी जो सीरा पागटा आमर हे
ଭଲ ଭାବେ ପାଗ ହେଇଛି ଚିନି ଆଉ ନଡ଼ିଆ। ତାପରେ ଦେଖିବେ ସେ ପୁରା ହ୍ୱାଇଟ୍ ହ୍ୱାଇଟ୍ ହେଇକି ମାନେ ଶୁଖିଗଲା ପରେ ଆପଣମାନେ ହାତରେ ମସଲ ଦେବେ ତ ବଢ଼ିଆରେ ଚୁନା ହେଇଯିବ। ଆଉ ତାପରେ ସେ ପୁରଟା ବିଲକୁଲ ବି ମାନେ କୁରକୁରା କରିବାକୁ ଆମର ଯେମିତିକି ସାତ ପୁରୀଟା ମୁସମୁସ ହେବ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଏଇଟାକୁ ମୁଁ ରଖିଦେଇ ସାରିଲା ପରେ ଏଇଠି ଡୋଟା ଯେଉଁ ଆମର ଅଛି ତ ଏଇଟା ବି ବଢ଼ିଆରେ ଦେଖନ୍ତୁ ହେଇଗଲାଣି। ତାକୁ ରେଷ୍ଟ ପାଇଁ ଦେଇଥିଲି 5 ମିନିଟରୁ 10 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତ ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ଲୁଇଆ ରଖିଦେବା ମାନେ କାଟିକି। ତ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ କେଉଁ ସାଇଜ୍ର କରୁଛି, ଏମିତିର କରିବେ। ତ ଆପଣମାନଙ୍କ ହିସାବରେ ଆପଣମାନେ ବଡ଼ କରିପାରନ୍ତି ସାତପୁରୀର ଆମର ଯେମିତିକି ସିଏ ବି ଆପଣମାନେ ବଡ଼ ଦେବେ ୟା ଛୋଟ ଦେବେ ଓ ଆପଣମାନଙ୍କ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରେ। ଯେମିତି କରିବେ ସେଇ ହିସାବରେ ଛୋଟ ବଡ଼ ଆପଣମାନେ ସେଭ୍ କରିବେ। ତ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଲୁଇଆ ସବୁ କାଟି ଦେଇଛି। ଆଉ ଅଧିକା କରିନଥିଲି, 10ଟାରୁ 12ଟା ଟୋଟାଲ୍ କରିଥିଲି କାହିଁକିନା ଠାକୁରଙ୍କ ପୂଜା ପାଇଁ ମୋର କରିବାର ଥିଲା। ଯେମିତି କହିଛି ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ମୁଁ ଯେକୌଣସି ପୂଜା ହୁଏ ତ ଟ୍ରାଏ କରେ ମୁଁ ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବି ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଭୋଗ ଲଗେଇବି ଯେମିତି ଚାहे ମୋତେ ଆସୁ। ମନରେ ଗୋଟେ ଥାଏ, କିନ୍ତୁ ଏବେ ବେଳେବେଳେ ହେଲ୍ଥ ସାଥ୍ ଦେଉନି। ଆଜି ଆକ୍ଚୁଆଲି ଦେହ ବିଲକୁଲ ଭଲ ଲାଗୁନି, ପୁରା ମାନେ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ଏମିତି ହେଉଥିଲା। ଇଚ୍ଛା ବି ନଥିଲା, ଭାବିଥିଲି କରିବିନି। ସକାଳର କାମ ବି ସବୁ ସରେଇ ଦେଇଥିଲି, ଲଞ୍ଚର କାମ ସରିଲା, ଖାଇବା ପିଇବା ସରିଲା, ପୁଣି ଗ୍ୟାସ୍ ପୋଛିକି ମୁଁ ଆସିଲି କରିବା ପାଇଁ। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସାତପୁରୀ ସବୁ ତାର ବେଲି ଦେଇଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କରିକିରି। ତାପରେ ବେସ୍ ଗୁଡ଼ା ବନେଇ ଦେଇଛି। ଆଉ ଏଇଠି ଆମର ତା ଭିତରେ ଆମର ଷ୍ଟଫିଂ ଦେଇକି ଏଇଟାକୁ ମୁଁ ମୋଡ଼ିବି। ଆଉ ଅଏଲ୍ଟାକୁ ବସେଇ ଦେଇ ସାରିଛି କଢ଼େଇରେ। ସବୁବେଳେ ମନେ ରଖିଥିବେ ଲୋ ମିଡ଼ିୟମ୍ରେ ହିଁ ସାତପୁରୀ ହେଉ କିମ୍ବା କୌଣସି ଜିନିଷ କରଞ୍ଜି ହେଉ ଆମର ଖାସ୍ତା ପାଗ ଜିନିଷ ସବୁ ଲୋ ମିଡ଼ିୟମ୍ରେ ହିଁ ହୁଏ। ଆଉ ପୁରଟା ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଦେଖନ୍ତୁ ସେୟାର କରିଦେଉଛି ପୁରା କେମିତି ଥିଲା ଓଦା ଓଦା ହେଇକିରି। ଆପଣମାନେ ଦେଖିଥିଲେ ଏକଦମ ଶିରା ଟାଇପ୍ର ଚିନିରେ ଇଏ ହେଇକି। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବଢ଼ିଆରେ ଶୁଖିକିରି ପୁରା ବଢ଼ିଆରେ ହେଇଯାଇଛି। ଆଉ ଇଏ ଯେଉଁ ଟାଣ ହେଇଛି ଇଏ ବିଲକୁଲ ବି ଖରାପ ହେବନି ନା ନରମ କରିବ। ତ ଚାଲନ୍ତୁ ପୁଣି ଚାରିପଟରେ ଟିକେ ଟିକେ ପାଣି ଲଗେଇକି ଏଇଟାକୁ ମୋଡ଼ିଦେବା। ମୋତେ ଆକ୍ଚୁଆଲି ଭଲ ଭାବେ ଆସେନି ମୋଡ଼ିବା, କିନ୍ତୁ ଯେମିତି ବି ଆସେ କହିଛି ଆପଣମାନଙ୍କୁ। ସବୁବେଳେ ମୁଁ ଟ୍ରାଏ କରିଛି ଯାହା ବି ହେଉ ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବି ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଭୋଗ ମୁଁ କରେ। ପୂଜା ମାନେ ଆସୁ ମୋତେ ଆଜି ବି କହୁଥିଲା ମମି ମୁଁ ନେଇ ଆସିବି ବାହାରୁ। ମୁଁ କହିଲି ନାଇଁ, ଏ ଟୁ ଜେଡ଼୍ କାମ ଘରେ ସବୁ ଯଦି ହେଇପାରୁଛି ଇଏ ତ ଯାହା ବି ହେଲେ ଆମେ ଟିକେ କଷ୍ଟ କଲେ ହେଇଯିବ। ଆଉ ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ତ ପୂଜା ହେବ, କିନ୍ତୁ ଠାକୁର ତ ଖାଉନାହାନ୍ତି ନା, ଫିର୍ ବି ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ମନରେ ଗୋଟେ ଥାଏ ଟିକେ ନିଟ୍ ଆଣ୍ଡ କ୍ଲିନ୍ କରି ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ତାର ଗୋଟେ ଅଲଗା ପ୍ରକାର ସାଟିସ୍ଫ୍ୟାକ୍ସନ୍ ମିଳେ, ଯେଉଁ ପାଇଁ ମୁଁ କରେ। ଚାହିଁଥିଲେ ବି ମାର୍କେଟରୁ ନେଇ ଆସିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ମନ ବୁଝିଲାନି। ତ ଚାଲନ୍ତୁ ପୁଣି ଏଇଠି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦେଇଛି ମୁଁ କେମିତି କ'ଣ ହାତରେ ରଖି ଏଇଟାକୁ ମୋଡ଼ିକିରି ବନେଇଛି। ତାପରେ ଅଏଲ୍ଟା ବି ଯେମିତି କହିଛି ଲୋ ମିଡ଼ିୟମ୍ରେ ସବୁବେଳେ ରଖିବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରିବେ, ବିଲକୁଲ ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ ରଖିବେନି। ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ ରଖିଲେ ଏଇଟା ରେଡ଼୍ ହେଇଯିବ। ଆଉ ମୋର ବି ଲାଷ୍ଟକୁ ରେଡ଼୍ ହେଇଯାଇଥିଲା କାହିଁକିନା ଅଏଲ୍ଟା ଗରମ ହେଇଯାଇଥିଲା ଅଲରେଡ଼ି ଅଧିକା। ତ ଚାଲନ୍ତୁ ପୁଣି ଏଇଠି ମୁଁ ଯେମିତି ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଦେଖେଇଛି ଥାଳିରେ ତାର ଯେଉଁ ବେସ୍ ବନେଇଛି ମଇଦାର ରଖିକି ତା ଭିତରେ ମୁଁ ଏମିତି ଗୋଟେ ଗୋଟେ କରିକି ତା ଉପରେ ଷ୍ଟଫିଂ ଦେଇଦେଇଛି। ପୁଣି ତାକୁ ଆଉ ଗୋଟେ ଗୋଟେ ଉପରେ ଦେଇ ବନ୍ଦ କରିଦେଇଛି। ଏ ଜିନିଷ ଆମର ଓଡ଼ିଶାରେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥାନ୍ତି, ଫିର୍ ବି ପ୍ରୋସେସିଂଟା ସବୁ ଟିକେ ଗଡ଼ବଡ଼ ହେଲା ମାନେ ସେ ବିଗିଡ଼ିଯାଏ। ତେଣୁକରି ଭାବିଲି ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ଏଇଟାକୁ ସେୟାର କରେଇବି। ତ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଭଏସ୍ ଓଭର୍ ମୋତେ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ୁଛି କାହିଁକି ନା ସାଉଣ୍ଡ ବହୁତ ହେଉଛି, ତ ପସିବୁଲ୍ ହେଇପାରୁନି ଡାଇରେକ୍ଟ କରିବା ପାଇଁ। ତ ସେଥିପାଇଁ ମୋତେ ଭଏସ୍ ଓଭର୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ୁଛି। ତ ଚାଲନ୍ତୁ ପୁଣି ଏମିତି ଚାରିପଟ ହାତରେ ହାଲକା ହାତରେ ଦାବି ଦେବେ। ତାପରେ ଏଇଟାକୁ ଯେମିତି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ଦେଖେଇଦେଲି ମୋଡ଼ିଥିଲି ସେମିତି ମୋଡ଼ିକି ପୁଣି ସବୁଯାକ ଆପଣମାନେ ମୁଁ ଯେମିତି କରୁଛି ସେମିତି କରିବେ। ତ ଚାଲନ୍ତୁ ମାନେ ଏଇଟାକୁ ମୋଡ଼ି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ପୁଣି ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଅଏଲ୍ରେ ଏଇଟାକୁ ଆମର ଡିପ୍ ଫ୍ରାଏ ଯେମିତି ତ ହୁଏ ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି, ଏଇଟା ତ ସେଲୋ ଫ୍ରାଏ ହେବନି ତ କରିବେ। ତ ଏବେ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ପୁରା ହେଇଗଲାଣି। ତ ମାନେ ଦୁଇଟା ମୁଁ ଏବେ ମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦେଇଛି। ତାପରେ ଏଇଟାକୁ ପକାଇ ଦେଇକିରି ପୁଣି ଆଗକୁ ଆଉ ଯେଉଁ ସବୁ ରହିଲା ସେଗୁଡ଼ା ସବୁ କରିବି। ଆଉ ଅଏଲ୍ଟା ବି ହାଲକା ହାଲକା ଗରମ ହେଇଗଲାଣି। ଆଉ ଭଲ ଭାବେ ଜାଣିଥିବେ କୌଣସି ଜିନିଷ ବନେଇବା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ଛୋଟ ଲୁଇଆ ଆପଣମାନେ ଛିଣ୍ଡେଇକି ଅଏଲ୍ରେ ପକାଇବେ, କାହିଁକିନା ଅଗ୍ନିଦେବଙ୍କୁ ଆଗ ଯାହା ବି ହେଲେ ଯେକୌଣସି ଜିନିଷ ବନାନ୍ତୁ ପ୍ରଥମେ ଟିକେ କଟିକି ମାନେ ସେଇଟା ଅଗ୍ନିଦେବଙ୍କୁ ଆମେ ସମର୍ପଣ କରିଥାଉ। ତ ସେଇଟା ପକାଇ ଦେଇଥିଲି। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ଥଣ୍ଡା ଅଛି, ମାନେ ପୁରା ଥଣ୍ଡା ନାହିଁ, ମିଡ଼ିୟମ୍ ଯେମିତି କହିଥିଲି ଲୋ ମିଡ଼ିୟମ୍ ଥିବା ଦରକାର। ତ ସେଇ ଟାଇପ୍ର ଅଛି ଅଏଲ୍ର ଦେଖନ୍ତୁ ଟେମ୍ପରେଚର୍। ତ ଅଧିକା ଗରମ କରିବେନି।
तापर देखो होगला केते माने मत तो खुशी लगुच आपण मानू केमती लगुच निश्चित कह निजे निजर तारीफ करवा कथा नुह। तो गोटे ये देखो गोटे गोटे कर एतिकी सारा मुझे बनई सारे तापर ए संध्या हो गला एक्चुअली कहीं यहाँ तो आपण मैंने जानते टाइम टेकिंग बहुत जल्दी केवे भी हुए ना 3टारू स्टार्ट करी आ 5:30 ही है कहीं सांगरे जड़े किए रही गोटे माने नड़िया टी करवा हो कि ये मुड़ामुड़ी कौन कम हेल्प करता एकुटिया कर तो टाइम लगी जाए। तो से आ गोटे गोटे कर ये आपण मान सागर जमी सेयार करदेली आ टाइम हो गला 5:30 आ मोर अलरेडी सरीगला आउ 2टा अच्छी तो यहाँ को बनईदेवी तापर जी भगवान पाखे प्रसाद लगेबी आपण मानक जमी कही आमर भागवत इंदु पूर्णिमा आसला तो तेणु पूरा चली कंपिटिशन माँ पुओंकर आसु पढ़ुची मु पढ़ुची एमती करिकी ठाकुरंकर सेठी बही पढ़ा भी चलती डेली तो आमर रूटीन डेली रूटीन संध्या बेले डेली भागवत पढ़ा हुए किंतु आमर जो अधिका रही जाइए बोली एबे टिके अधिका समय दवापाई पड़ुची तो जीवी माने पूजा करी आ भागवत पढ़ी तापर आज भिडियो टी मुझे एंड करी तो आपण मैंने यहाँ को कंटिन्यू कर चलतु तापर आसु भी ना जाइए माने कोचिंग को सी आसनी आउ संध्या नहीं तो ताको कही से देता किंतु सी देकी किसी लाभ ना मत तो पढ़ार अच्छी मुझे बसबी ना अध घंटा अधिका पुणी कहीं आज गोटे दिन पूरा माने आउ टाइम जमा नहीं सका उठी मॉर्निंग ब्रेकफास्ट तापर लंच आवर पुणी लंच सरला पुणी नीट एंड क्लीन करने पड़ा किचन काउंटर कहीं ठाकुर जिनस बना हे आपण मैंने भल भाव जानी कन्फर्म थे तो ठाकुर जिनस हम माने टाइम टिके माने सब माने नीट एंड क्लीन रहा दरकार तो यही सब जिनस तो चलतु पुणी आउ ये आपण मानक देखा दूसरी देखूँ आउ एतिक स्टफिंग बड़ी यहाँ को रखीदेवी कहीं पुणी काली हम जदि आउ टे अल्प बनईबी कहीं मत एक्चुअली ये जिनसटा मोर बहुत फेवरेट। तो संध्या हो गलानी चलतु जावा ए माने देखो धूप दीप लगे सारी ए प्रसाद लगेदेवी ठाकुर पाखे भागवत पढ़ी कृष्ण संगे रजनी बंचिले आनंदे अंगनी बेसी कृष्ण देहे मनिला स्वर्ग भोग प्राय हेमंते पाहिला रजनी गोविंद झिन वस्त्र घेनी विप्रे कराई अवधान पालटी पिंधाई वसन आनंदे आलिंगन करी भावे ब्राह्मण पाद धरी अनुगमन किछि दूरे विप्रपेशिले निजपुरे।